गुस्साए जम्मो आंगनबाड़ी कार्यकर्ता मन अपन हक अउ अधिकार बर 4 मार्च के विधानसभा के आघू म प्रदर्शन करही। आंगनबाड़ी कार्यकर्ता सहायिका मन अपील करे हें कि ओखर मन के हक अउ अधिकार के लड़ाई बर 4 मार्च के विधानसभा के घेराव प्रदर्शन करे जाही। कार्यकर्ता मन के कहना हे कि ओमन 23 जनवरी ले लगातार अनिश्चितकालीन हड़ताल करत हें, जेखर बाद भी सरकार ह कोनो भी कदम नइ उठात हे। एखरे सेती गुस्साए आंगनबाड़ी कार्यकर्ता मन प्रदर्शन करही। सरकार ये कहती कि मैं माटी पुत्र हूँ और जहाँ तक माटी पुत्र कहने के जो उनकी बात है, वो बात हमें तो लगता नहीं कि वो सही है कि नहीं है, क्योंकि माटी पुत्र होते तो जो हमारी जो ज़मीन से जुड़ी हुई बहनें, जो ज़मीन से जुड़ी हुए काम करते हैं, जो हर छोटी छोटी एक एक घर के दरवाजे तक जाके खटखटाते हैं, यहाँ चाहे वो वोटिंग के लिए हो, चाहे वो जनगणना के लिए हो, चाहे वो हितग्राही अपने आंगनबाड़ी की पोषण आहार वितरण के लिए हो, चाहे कोरोना काल में जितने भी, जो भी घर से नहीं निकलते थे, इतना डर सबके अंदर हो गया था, उसके बाद भी आंगनबाड़ी कार्यकर्ताएं घर घर जाके दस्तक देके उन्हें अपने आप को बचाने के लिए जागरूक किए हैं, उन्हें जांच किए हैं। उसके बावजूद भी जो बोलते हैं कि हम माटी पुत्र हैं, वो माटी पुत्र अपना फर्ज नहीं निभाए हैं, क्योंकि 4 साल पहले उन्होंने कहा था कि हम तुम्हें, अगर हमारी सत्ता आती है तो हम आपको कलेक्टर दर और शिक्षिका के रूप में लेंगे। हमर सरकार समझ नहीं आत हे, वो कतका नींद में सो हे। अउ हम छत्तीसगढ़ के महिला बेटी बचाओ बेटी पढ़ाओ ये संस्था चलावत हे, कुपोषण दूर करो संस्था चलात हे। एक दिन के लिए आंगनबाड़ी कार्यकर्ता ला सिर्फ रविवार के छोड़, एक दीपावली, एक होली, एक रक्षाबंधन के सिवाय आंगनबाड़ी कार्यकर्ता ला कोई छुट्टी भी नहीं। काबर कि लइका मन ला पूरा पोषण आहार दे जाथे। तो आज वो सरकार कहाँ सोए हुए है, ये मैं पूछना चाहत हूँ मीडिया के जरिए। आज वो कैसे समझत नहीं है कि आज बच्चा मन ला, ओमन ला भोजन नहीं मिल पात हे, कुपोषित लइका मन ला भोजन नहीं मिल पात हे, अउ गर्भवती महिला मन ला भोजन नहीं पात हे। आज इतना दिन, 39 दिन हो गए, तक सरकार ला समझ नहीं आत हे का? आज छत्तीसगढ़ के बोलथे मैं राजा हरों, राजा कैसे होथे, राजा कैसे होथे, आज तक समझ में नहीं है का? त्रेता युग रहिसे, जेम राजा दशरथ जी महाराज रहिसे, जेन प्रजा के दुख ला अपन दुख समझे अउ प्रजा के सुख ला अपन सुख समझ के प्रजा ला इतना खुशी रखे, तेकर सेती आज तक नाम चलत हे त्रेता युग राजा दशरथ जी महाराज के। आज वही राजा बनाए छत्तीसगढ़ के मैं बेटा हूँ कथे, काका से संबोधित करथे ओला, अउ मैं वही छत्तीसगढ़ के बेटा हूँ, सबके उद्धार करत हूँ कथे। अतका महिला ला 39 दिन हो गए सड़क में आए, नान नान लइका मन ला छोड़ छोड़ के आए। ज्यादातर विधवा परित्यक्ता आंगनबाड़ी में हवे मोर बहिनी मन, ओकर सुनाई कहाँ होत हे? जब ये बेटी बचाओ बेटी पढ़ाओ कथे, महिला दिवस मनावत हे, महिला सशक्ति दिवस मनावत हे, आज महिला मन के का स्थिति हे, वो सरकार ला समझ नहीं आत हे का? मैं एक चीज बोलना चाहत हूँ ये मीडिया के जरिए कि आज हमर पुकार ला सुन ले, अउ हमर पुकार ला सुन के आज हमर कुछ मांग हे, ओला पूरा कर दे। हमन जो भी मांगत हवन, वो ओकर घोषणा पत्र में मांगत हन। बाकी अभी जो हमन ला 6500 मिलथे, एमा तो केंद्र सरकार के 4500 रुपया, हमन ला राज्य सरकार ओनली अभी 2000 रुपया देवत हे। तो ये 2000 रुपया ह कतना कम हे, आप सोचो। और हमर सहायिका बहिनी मन ला 2250 रुपया केंद्र देथे और राज्य सरकार तो ओनली 1000 रुपया ही देथे। अब ये 2000 रुपया और 1000 रुपया के का वैल्यू हे? सरकार बोलथे कि हमर पास पैसा नहीं है, तो सिर्फ आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ आंगनबाड़ी के सहायिका बहिनी मन ला दे बर ही पैसा नहीं है का? इतना जब महाअधिवेशन करत हे, एमे कितना करोड़ों रुपया खर्च होवत हे, तो ये सब करोड़ों रुपया आखिर कहाँ से आवत हे? जब शासन ह अपन बर खर्चा करे बर हो जाथे, तो ओकर पास पैसा आ जाथे, और जब हमन ला दे बर के बात होथे, तो सरकार के पास पैसा नहीं है। तो हमन सरकार से मंच के माध्यम से और आप मन के माध्यम से ये चेताना चाहत हन कि अगर ये चुनावी वर्ष में शासन हमर बात नहीं मानत हे, तो जिस प्रकार से भाजपा शासन पछताइस हे, आज 15 साल के शासन ला हमन उखाड़ सकथन, तो ये तो 5 साल के शासन हे, ये 5 साल तो कैसे उखड़ही, एकर तो पता नहीं है। हमन ला जब एक दिन के छुट्टी के जरूरत रहिथे, तो शासन ये कथे कि 360 दिन गरम भोजन देना है, बच्चा मन ला पूरक पोषण आहार देना है। आज 39 दिन से हमन हड़ताल में बैठे हन, तो वो शासन कहाँ है, जेन ह एक खबर भी नहीं लेत हे कि वो कुपोषित बच्चा मन ला रेडी टू ईट मिलत कि नहीं मिलत हे, गरम भोजन मिलत कि नहीं मिलत हे, गर्भवती महतारी मन ला खाना मिलत कि नहीं मिलत हे। आज हर प्रकार के जो मातृ वंदना से भी लाभ होथे, ओकर से भी वंचित हे गर्भवती माता मन ह। तो आज ओ शासन ला पूछना चाहत हूँ कि कार्यकर्ता मन के एक भी शोर खबर नहीं लेथे, हमन ला बुला के बात करे बर ओ शासन ला समय नहीं मिल पात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, The Buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language.